छठी मैया की छठी माई कैसे घटवा पयाई। छठी माई कैसे घटवा पयाई। दिलु ना नयनवा काहे, दिलु ना नयनवा काहे, दो तू बताई। छठी माई कैसे घटवा पयाई। सुन छठी माई कैसे घटवा पयाई। देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। राजू बाबू अखिया से झड़ झड़ देखी लोड हमरा बड़ से। छठी माई अखिया से झड़ झड़ हमारा लोड देखी बड़ से। बानी अकेला हम निकली कैसे घर से। लौके न कुछो ये छठी माई, लौके न कुछो ये छठी माई, अब तारुआई। छठी माई कैसे घटवा पयाई। बोला छठी माई कैसे घटवा पयाई। सोची सोची मन हमरे रहता उदास हो। सोची सोची मन हमरे रहता उदास हो। केहू कहे अंधेरा माई, केहू सूरदास हो। कहे के राजू छठी माई, राम जी पसुनी छठी माई होई सहाई। छठी माई कैसे घटवा पयाई। छठी माई कैसे घटवा पयाई। देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।